हलाणी मां ख़बर ॾींदा हलो त सहाफ़ी मुल्क जो चोथों थंब हुजण जे बावजूद तकलीफ़ मां गुज़रे पियो। सहाफ़त हिकु दयानतदारी पेशो आहे। सहाफ़ी पंहिंजे मुल्क क़ौम लाइ पंहिंजी वित वसाएर सॼो ॾींहुं सर्दी गर्मी में ख़बर जे पुठियां डोड़ ढक करे ख़बर लिखी इदारनि में मोकिले थो। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार जमियत उलमा इस्लाम जे अॻुवाण मुफ़्ती सैयद अहमदुल्ला शाह एडवोकेट सहाफ़ी हिज़्बुल्लाह चांग पारां ॾिनल अजाणे वारे तक़रीब में चयो त सिंध जो माण्हू अॼु बि सख़्त तकलीफ़ में पीड़ा में आहे। कलमकारनि खे मज़लूमनि जो बरजलो थियणो पवंदो ऐं पंहिंजो किरदारु अदा करण जी ज़रूरत आहे। हिन चयो त प्रेस क्लब हलाणी हमेशह मज़लूम माण्हुनि जो मज़बूत मोर्चो रहियो आहे। उन मौक़े ते सीनियर सहाफ़ी मंज़ूर अली ख़ासकेली चयो त सहाफ़ी मज़लूम माण्हू जे आवाज़ खे आला ऐवाननि ताईं पहुचाए थो, पर बदिले में इन खे दुश्मनियूं नाराज़गियूं धमकियूं मिलनि थियूं। लेकिन पोइ बि सहाफ़ी पंहिंजी ईमानदारी दयानतदारी खे साम्हूं रखी ॾींहुं राति पंहिंजे कलम खे जनबिश ॾींदो आहे त जीअं कंहिं मज़लूम जो आवाज़ रुकिजी न सघे। उन मौक़े ते प्रेस क्लब हलाणी जे सहाफ़िन काबिल ख़ासकेली, मुज़म्मिल कंबू, वकार ख़ासकेली ऐं ॿियनि शिरकत कई। अस्सलाम वालेकुम जी, मां तव्हांजी पंहिंजी शैला गोले मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त सूमरो वॉलपेपर शॉप हैदराबाद कासमाबाद मेन में दुकान खुली वई आहे ऐं राब्ते जे लाइ रांझण अली सूमरो। जीअं तव्हां पंहिंजे घर में वॉलपेपर्स वग़ैरह लॻारायो था या डेकोरेशन जो खोड़ सारो कमु करारायो था त यकीनन नंबर ते तव्हां राब्तो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।